सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बाबू कुंवर सिंह के 169वां विजय उत्सव आज। आज पश्चिम बंगाल में पहला चरण के चुनाव 152 सीट पर हो रहा है तो तमिलनाडु में 234 सीट पर चुनाव करावल जा रहा है। सम्राट सरकार के कैबिनेट के पहला बैठक आज। राज्य के 11 शहर में नया टाउनशिप बनावल जाए। बिहार में शराबबंदी कानून पहले लेखा लागू रहत, ई बात कहलन deputy CM Vijay Kumar Chaudhary. Purvanchal express way पर उतारल गेल जंगी जहाज। सुप्रीम कोर्ट कहलक कि ममता बनर्जी के आचरण लोकतंत्र के खतरा में डाले वाला है। दोगुना दाम पर रिकॉर्ड 25 लाख टन यूरिया भारत आयात करत। झारखंड बोर्ड परीक्षा के रिजल्ट निकल गेलक है। राजगीर स्थित वीरायतन के संस्थापिका आचार्य श्री चंदना के हो गए मौत। रोहतास के उर्दू मध्य विद्यालय रामूडीह में भेटायल संदिग्ध मांस। प्रभारी समेत 6 शिक्षक के कैल गेल है गिरफ्तार। उत्तर प्रदेश के मिर्जापुर में एगो ट्रक स्कॉर्पियो में धक्का मार देलक, जेकरा से आग लग गेल। 11 आदमी के हो गेल मौत। रील बनावे वाला 48 पुलिसकर्मी पर गिर सका है गाज। ट्रंप सीज फायर के सीमा बढ़ौलन है। व्हाइट हाउस कहलक है कि ट्रंप जब चाहतन युद्ध रुक जात। भारत आ रहल जहाज पर ईरानी जमौलन कब्जा, टैंकर पर कैलन फायरिंग। नेपाली गृहमंत्री सुदंग गुरुंग अपन पद से दिलन इस्तीफा। यूरोपीय संघ कहल कि हम भारत के साथे ही। फल्गु नदी के बीचों बीच गया जी में भगवान विष्णु के 108 फीट ऊंचगर प्रतिमा स्थापित कैल जाए। चाकन के चमंडी से नकली हार्पिक के खुलासा होयल। 698 बोतल नकली हार्पिक बरामद कैल गेल। गया में वन वे नियम कड़ाई से पालन कैल जाए। प्राथमिक विद्यालय गोपालपुर सिरघाटी के प्रधान शिक्षक ब्रजेश प्रथम जहर खाके कैलन आत्महत्या। अतरी के डिहुरी में लगल आग, जकरा में कैकन बीघा के गेहूं जर के हो गए खाक। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में कल राजस्थान रॉयल सुपर जॉइंट्स लखनऊ के 40 रन से हरा दिलक। आईपीएल में आज मुंबई के मुकाबला चेन्नई से होए तो चेन्नई के तरफ से आज महेंद्र सिंह धोनी खेल सका हत। आईपीएल में वैभव सूर्यवंशी सबला तेज 500 रन बना दिलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि तापमान 1-2 दिन आओ यही तरह से बढ़त, हीट वेव से बचथिन। चल चलित एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।